संगवारी हो, एती बर पूरा पार्ट्स मन कटा हे, देख सकथो आप। संगवारी हो, देख सकथो अपन मोर ब्लाउज पूरा बन गे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर नया ब्लॉग वीडियो में। तो कैसे हो संगवारी हो, आप मन मस्त हो ना? मैं भी मस्त हवों। और अभी होत हवे 12 बजने वाला है संगवारी हो, 12 बजे मैं अपन ब्लॉग वीडियो की शुरुआत करत हूँ। तो आज थोड़ा से नहाए धोए में लेट हो गे और मोर काम भी थोड़ा से लेट रहिस ना, तो ओकर कारण नहाए धोए में भी लेट हो गे, काबर कि मैं चावल साफ करत रहे हवों, तो ओकरे कारण थोड़ा से लेट हो गे संगवारी हो। तो अभी मैं हा अपन काम में बैठे हूँ संगवारी हो, शायद देख सकते हो आप मन हा, धूप के कारण अच्छा से मतलब दिखत नहीं है मशीन हा। मैं अभी मशीन बैठे हूँ संगवारी हो एकदम। ओ चाची आए रहिस संगवारी हो, एक झन पड़ोसी चाची, कि मोर ब्लाउज ला बना देबे ऐसे करके, तो ओकरे कारण मैं आज मशीन बैठे हूँ, राखी नहीं बनात हूँ। तो दो ठो ब्लाउज बनाना है संगवारी हो, तो एक दिन में दो ठो बनाऊँ ऐसे करके सोचत हूँ। अब बनथे कि नहीं बने देखथन। तो चलो आप मन बने रहो मोर ब्लॉग में और लास्ट तक बने रहना संगवारी हो, बिना स्किप करे देखना। और अच्छा लगी तो चैनल ला सब्सक्राइब कर देना और लाइक भी कर देना संगवारी हो। तो चलो फिर आप मन ला मैं थोड़ा देर बाद मिलथों, काबर कि अभी मोला नाप लेके कटिंग करना है, तो कटिंग करके बाद मिलथों आप मन ला, ठीक है। संगवारी हो, एती बर पूरा पार्ट्स मन कटा है, देख सकथो आप मन। ये पीछे के हरे और ये सामने के हरे, ये भी सामने के हरे, ये सामने के हरे और ये अस्तीन हरे संगवारी हो। तो एला भी अभी एकरे नाप से काटहूँ और ये हरे ब्लाउज के नाप हरे, एला नाप के काटे हूँ। तो ये तो कटा गे, अभी एला काटहूँ संगवारी हो, साथ में काट देथों, काबर कि ना छोटे बड़े मत हो जाए करके एकरे नाप के काट देथों एके साथ। तो चलो फिर एला भी काट लेथों मैं ह, ओकर बाद सिलाई करहूँ। तो आप मन ब्लॉग में बने रहो और एंजॉय करो ब्लॉग ला। संगवारी हो, अभी हो गए शाम के बेरा और सूर्य ला देख सकथो, डूबने वाला हवे, सूर्य अस्त होने वाला हवे। और इस साइड देखो मार्केट है, आज तो बहुत ज़्यादा भीड़ हवे, देख सकथो आप मन हा। ये दे। और मम्मी भी मार्केट जाने वाला है संगवारी हो, तो अभी थोड़ा देर में माँ मार्केट जाही। संगवारी हो, अभी देख सकथो 8 बज के 10 मिनट होथे और एती बर सब्जी सुधारत हे माँ हा। और मोर भाई ला मोर बहिनी हा बतात हे का का पड़ना चाहिए कहिके। और एती बर मैं खाना बनात हूँ संगवारी हो, चलो दिखात हूँ आप मन ला। तो मैं अभी बनात हूँ संगवारी हो ढेस और दाल, तो एती बर ढेस चुरत हवे। और अभी भात ला धो के मड़ाहूँ, मतलब चावल ला धो के मड़ाहूँ संगवारी हो, काबर कि बहुत ज़्यादा लेट हो गए, 8 बज गए। और जैसे कि आज मार्केट रहिस हे ना, ओकर कारण बहुत ज़्यादा लेट हो गए। मम्मी ह लेट से आइस हे, 7 बजे मार्केट से आइस हे। और एती बर सीटी परत हे दाल के। तो चलो फिर आप मन ला मैं खाना बनाए के बाद मिलथों। तो संगवारी हो, मोर सब्जी बन के रेडी हो गई, मतलब मोर पूरा खाना बन गए संगवारी हो। एती बर भात ल पसा हूँ और अभी मैं हा दाल और ढेस बना हूँ, देख सकथो आप मन ह। तो अभी यह डबकत हावे। आप मन ला कोन कोन ला पसंद है बताहू संगवारी हो कमेंट करके, ढेस और दाल। आज मैं थोड़ा से खाना बनाए बर मतलब भूल गए हूँ संगवारी हो, सब्जी बनाए बर कैसे टाइप बनाथे ऐसे करके टमाटर ला डाले बर भूल गए हूँ, थोड़ा से अलग से ना भूंज के ओमे मसाला डाल के मैं अलग से डाले हूँ। तो यह बन गए, अब देखथन टेस्ट में कैसे लगही तेला। तो ये अभी डबकत हावे, देख सकथो। तो चलो संगवारी हो, आप मन बने रहो ब्लॉग में, ठीक है। थोड़ा देर बाद मिलथों आप मन ला मैं हा। हो, अभी हो गए हवे 8:45, टाइमिंग हो गए संगवारी हो, और खाना पीना मोर लगभग बन गए हवे। तो थोड़ा देर में खाना पीना खाबो। और पापा अभी तक काम से आए नहीं है, तो मैं सुबह टाइम ब्लाउज बनात रहेंव, दिखाथों संगवारी हो। आज तो सिर्फ एक ही ठन ब्लाउज बना हूँ और दूसरैया के आधा बनाए हूँ। और एती बर मोर भाई ह पढ़त हे, देख सकथो आप मन ह। तो चलो आप मन ला दिखाथों कि ब्लाउज ला कैसे बनाहूँ तेला, और आप मन ला कैसे लगत हे कमेंट करके जरूर बताना। तो बैक कैमरा से दिखाथों आप मन ला। संगवारी हो, देख सकथो आप मन, मोर ब्लाउज पूरा बन गए और एमे काज बटन भी कर डले हूँ संगवारी हो। टीवी देखत देखत करे हाबो, काबर कि ना मैं हा दूसरा वाला ब्लाउज ले भी बनाहूँ ऐसे करके सोचे रहे हूँ, बट टीवी देखना रहिस मोला, मोर सीरियल चालू हो गइस, ओकर कारण नहीं बनाहूँ संगवारी हो। तो देख सकथो कैसे दिखत हवे, कमेंट करके जरूर बताहू, ठीक है। संगवारी हो, आज की वीडियो ला इतना ही रखथों, छोटे से ही बना हूँ वीडियो। आप मन ला कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहू। और इतना गर्मी लगा संगवारी हो खाना बनात बनात, काबर कि बहुत ज़्यादा आग रथे ना, ओकर कारण एकदम ज़्यादा गर्मी लगत हे मोला। मोला ना खाना वाना बनाए नहीं भाय संगवारी हो, काबर कि ना बहुत ज़्यादा गर्मी लगथे, ओकर कारण ना मोर खाना बनाए नहीं भाय, पर का करबे, बनाए लगथे। तो आज के वीडियो ला इतना ही रखथों संगवारी हो, कंटिन्यू नहीं करों, काबर कि मोला वीडियो एडिट भी करना हवे और खाना खाए के भी टाइम हो गए हवे। तो आज के वीडियो आप मन ला कैसे लगिस हे जरूर बताहू, और अच्छा लगिस होही तो लाइक कर दो, और चैनल में नवा आए हो तो सब्सक्राइब जरूर करके जाना संगवारी हो। तो मिलथों कल के नया ब्लॉग में। आशा करथों कल अउ अच्छा ब्लॉग बना के लाऊं आप मन बर, ताकि आप मन ला पसंद आए। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, श्री शिवाय नमस्तुभ्यम।